देखो जी, इसके तो छोटी सी के माँ बाप मर गए थे, अर बुआ सूं मैं इसकी, मन्नै बड़ी मुश्किल तै या पाल पूल के ओड करी सै। अर मैं तो चाहूँ सूं, मेरी बेटी नै हमेशा टोटा ही देख्या सै। ये आपके सै, देखो के हो। रही बात माँ बाप की, तो माँ बाप हम रहे, हम बेटी नै कती क्याहें की कमी महसूस कोन्या होण द्यां। जी बहू नी, बेटी बणा के लेके जावां अर बेटी की तरियां राखांगे। हाँ जी, मैं भी न्यू ए चाहूँ सूं अक मेरी बेटी सुखी रहे। उरै तो टोटे में दिन काटे सै अर उड़ै मौज मारै, अर तम भी ध्यान राखियो जी, मैं तो गरीब लुगाई सूं। ये अपनी बेफालतू की बात बंद करो जी, सब किस्मत का रोला है। अर मेरा मानना तो यो है, आदमी अपनी किस्मत खुद लिख्या करै। चलां? हाँ, हाँ, चल बेटा। राम राम जी। राम। मैं बस एक बकाया करूं, मन्नै ये डोंडरे पसंद ना आया जो तू दिखाण लग रही है। अरे बाळक तो सै ना, ना वो ब्याहण जोगी हो रही थी, ब्याह ल्याई, बात खत्म, रह क्यों ना दाऊं? कम तै कम मेरी बुआ तै बात तो कर लेण देते आते टाइम। के बात करनी है उसतै? ठीक सै, अगली का भला हो गया, रुपये मिल गए, बरत लेगी। बात करनी न्यारी रहेगी। चुप हो जा इबे। मेरा छो उठदा आवा नी, छो छो में करड़ा लाग जाएगा। बताऊं हूँ। हमारा बाळक बुद्धि बरतण लाग रही है। सुन ली मैं के कहूँ हूँ? के? पूरा ना देखे। हाँ। के बात करनी तन्नै तेरी बुआ तै? कुछ ना। हैं? मैं तो बता दे। पहले बताऊं, चुप रह जाइए। सांसां की आवाज मेरे कान तक आनी चाहिए तेरी, बता दी है। क्यां तै रोण लाग रही? घर की याद आ गई? घर के नाम पे है कौन मेरा? एक बुआ थी, उसने भी बेच के पेंडा छुटा लिया। इब तो इसा लगा सारी जिंदगी इस नरक में काटनी पड़ेगी। नरक क्यां तै कहो बेटा? वो तो एक वो बात, सासरा तो स्वर्ग होया करे, जब माने तो। स्वर्ग? स्वर्ग तो धणी गेल होया करे सासरा। अर यो तो मन्नै कुछ मानता ए कोन्या। अरे जिस आदमी नै मैं पहले कदे देखी नहीं, जाणती नहीं, बस रुपये फेंक के लेके आयो, किसा धणी, वो किसा सासरा? किसी बात करण लाग रही है? इसका स्वभाव इसा ए है, बाहर के काम इसके इसे हो जाए हैं, कदे छो में और कदे प्यार तै। यो ऊपर तै काला है, इसका दिल काला कोन्या। अगर इंसान अच्छा होता ना, तो यो नू देखता, छोरी किसी है, उसका मन किसा है, उसके संस्कार किसे हैं। इसने कुछ ना देख्या, इसने सिर्फ नू देख्या, गरीब घर की बेटी है, माँ बाप इसके हैं कोन्या। तू गलत समझ रही है। इसने अपने रुपया की दास दिखाई है और कुछ ना होया। ऐसा कुछ ना है बेटा। ऐसा ही है। इसनै बेरा मैं के चाहूँ थी, मैं के ना चाहूँ थी, मेरे के सपने थे। चल, कोई बात कोना, जब तेरे नू समझ में आ रही है तो तन्ने कोई भी, किसे भी चीज की इस घर में जरूरत है, मैं बैठी हूँ, तेरा सुसरा रहा, हर तेरी प्यारी ननद भी तो है घर में, जो तन्ने समझेगी, और माँ बाप भी तो हैं। इब तो बस थारा सहारा, जिंदगी तो मन्नै आड़े काटनी है, चाहे पहले मेरे मन में कुछ हो। अरे, इब तो इस घर के हिसाब तै मन्ने भी ढलना पड़ेगा, और कोई राह ना है मेरे धोरै। जिंदगी काटनी कोना, जिंदगी जीनी है, अर वो भी म्हारे गेला। अरे तन्ने भूख लाग रही होगी, सुबह तै वही बात है, थक भी रही है, अर इन ब्याह भी उम्र उलझ जाया करे, थक जाया करे, के खाणा नू बता दे। कुछ मन ना। इसी छोटी बात नहीं करया करते। ये तो मैं जो तू कहोगी ना वो बना दूँ, फिर आगे तो यो घर तो तन्ने ही संभालना है। कुछ भी बना। ठीक, तू इतना आराम कर ले मेरी भाई। अरे सारी बातां ना दिल पर मतना लेवे, अच्छा? और ना रोइए, आँख खराब हो जाएंगी। देख ले, आज नहीं आया वो टिंगर। नू बेरा सै अक बूढ़ी लुगाई सै, डांगर ढोरां का काम सै, एकली दुखी हो रही होगी। पर ना, उनका मन की तो कर दियो और ना, तो ठीक सै। कोनी आण दिया होगा, हर रहा ना उसकी माँ नै, बुरी ना खप्पर भरणी सै। किसनै दया आवै सै, आग लाग रही थी उनकै तो आपकी। इब न्यू कुकर कर दूं, खाण नै दाणे कोनी, उनकै ब्याह दी छोरी नै। अरे, इब कड़े आया तू, हैं? तेरे जमा ए दया धर्म कोनी, अक मैं बूढ़ी लुगाई दुखी होंगी, थोड़ा बहुत काम करवा दी। मेरे तै के शान दिखावै ताई, इतना काम की जरूरत है ना, अपना नौकर ला ल्यो, तेरे धोरै रुपये कमी है? अच्छा, ये बेरा पाट गया, तेरी माँ की तेरी तो देही बळगी होगी, हैं? इब थारे घर में दे दियो रे, दाणे खाण नै कोन्या टेम पे, हैं? मेरी छोरी तो सारी जिंदगी दुखी पावै अर मैं मेरी भतीजी नै दुखी ना देखणा चाहती। अर ठाठ करेगी, बढ़िया महलां में गई सै। सारा बेरा सै, किसा सुख पावैगी। देख्या कोनी उस दिन, कुकर खैंच के ले गया था, सौदा करया है, ब्याह कोन्या था यो। अरे तू चाल, फालतू चबोड़े मारण की जरूरत ना सै। थारला भरथा भर द्यूं अर नै, तो तेरी माँ भी राजी थी अर तू भी राजी था। अरे म्हारै जावां तो इज्जत तै रहां, सारे काम बढ़िया होवां। थारै के सौदा ही करया है, घणा राजी ना होवै, दुखी पावैगी आगे जाके। थारै एक पल्लै इज्जत, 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 और तो किमे सै कोन्या, हैं? दिहाड़ी कर दे, हांडो टक्कर मार दे, अर वा देख, ये भी सब बढ़िया महल अर अटारी। छोरा देखे था, किसे महंगे तो लत्ते पहरया था। गरीबी अमीरी तो आणी जाणी चीज सै, माणस का व्यवहार गैल जाया करै अर उनका व्यवहार है कोनी। तन्नै के बेरा उनका व्यवहार का, हैं? वो तो तेरे बरगा नै नौकर भी ना राखै, आगी समझ में? अर घणा आड़ै पां पां करण की जरूरत ना सै। मन्नै क्यां तै लागणा है नौकर, भेज तो दे नौकराणी, उड़ै नौकराणी आला काम कराऊंगा इस पै सारा, नू ना सोचिए राणी आली गद्दी बिठा देंगे, का सारा काम उसके बांटां ना वो। मैंने को तन्नै तो रपिये दिखे, हाय रपिया, हाय रपिया, कोठी गाड़ ले, बुढ़ापा आ गया, शर्म कर ले इब तो कम तै कम। मैंने कुछ मेरे घर नै आके ना फालतू बोलण की जरूरत ना सै, ना दिक्कत है। हाँ, ये चलाइए, ये चलेंगे जब, जब तक गड्डी धर ली नू जेब में। तू जांदा रह जा। सौदा करया था ना यो, दुखी पावैगी, देख लिए, पछताओगे एक दिन। हाँ, आग लाग रही है ना थारै, वो सारी समझूं सूं, आगी समझ में? अर थारी दाल ना गळण दी ना, तो इब नुए रोंदे हांडोगे। कर ल्यूंगी दुख सुख पाकी, डांगरां नै बेच द्यूंगी। सो के उठ्या है? हाँ, बड़ी आँख लग गई थी। आँख लगी, सोए जाइए, ठीक है? ये घर में ना और लाश बिचले ना, इतना मानिए मतना तू। अरे, ये छोरे नै समझा ले, हजार बार कह ली तेरे तै। के हो गया? के कह दी? के कह दी? अरे, शालू का पहला दिन सै आज। अरे, इसने ना उसके गैल इसी इसी हरकत करी है, बे बता के तन्नै। सै कड़ै रे वो? मन्नै ना बेरा। अरे पहला दिन है उसका, हैं? उस तै लड़ाई झगड़ा करे। अरे छोटी ही बात थी, इसके घर के तै बात क्यों ना करवाई इसने, हैं? पागल यो नीच किते का। इसका तो बोलण का तरीका, लखण तो सही कोन्या, देख्या नहीं? उड़ै भी म्हारी गेल्या क्यूकर बात करण लाग रहा था, इतनी बदतमीजी करे यार अपणे माँ बाप की गेल्या। तो इब तो सुधरना पड़ेगा इसने, ठीक? नहीं या काल नै फिर भी चली जाएगी किते, मुंह उठा ले, कुछ और सोच लिया ना तो अरे कौन बागानी होगी। डट जा, मंदी बोल ले। हितेश, हितेश। ले, ये कानां पर जूं ना रेंगती। हाँ भैया, तेरी माँ के, इसका फोन कटे तो मेरी सुणे। ठीक सै, करूँ। हाँ, हाँ, हाँ। भाई, सारी बार के मैं करण पै लाग्या रह्या करे। कदे म्हारी भी सुण लिया कर, हम जो चाहवां वो भी कर लिया करे। अरे तो बेहूदी बात सै बाबू, अरे जो मन्नै करणा है वो मैं करण लाग रहा हूँ, भी रह के रहा है। बेफालतू की बात कोना ये, ठीक? अरे घर में कान क्यां तै राज करे, इब तेरा ब्याह हो गया, तू अपनी पसंद की लेके आया, फिर भी ये हरकत। के हरकत कर दी मन्नै? अरे हरकत है, वो बहू नै सुथरी तरियां बोलता कोन्या, तन्नै धमका दी, के कसूर सै इस बहू का? तो धमकाऊं ना तो और के करूं बाबू, आंदी है जब की टैसी बाण लाग रही है। अरे तन्नै ना, तन्नै किते बैठण उठण जोगे नहीं छोड़ राखे हम। तन्नै के करया उड़ै, हैं? हाथ पकड़ के ना चाले यार, बड्डे छोटे के मत तो देखा है, इज्जत बेइज्जती समझ्या करे, इतना छोटा कोना रह रहा तू, दूध पीता बालक जो क्यां की ना समझेगा। मन्नै सारी समझ में आवे है। अरे एक तो इन्हें दंगा ना बंद कर दे माँ, ठीक? उड़ै जो करया मेरा ठीक था, बतेरे काम सैं मन्नै, थारी दो-दो घंटे रामायण ना सुणी जा मेरे पे। रामायण सुनाने की तो कोई बात तक कोना है। बात के थी? अरे मैं रिश्ता अपनी पसंद का लेगा तो तू नाट गया। अगर ना मन्नै ना करना, अपनी पसंद के लिए जब भी ना ढंग तै नहीं रख सकता तू। तो मैं राखण तो लाग रहा और ढंग तै कुकर राख रहा और तेरे ला रिश्ते की बात करूं। अपना बराबर के हम कराओ थी, मन्नै बेरा आजकल की छोरी जिनका गोज में 2 रुपये हुआ है ना, कित कित गुलछर्रे उड़ावे हैं। ठीक। मैं इसी चाहूं ना था। फिर इब तो जिसी चाहो थी उसी ले आया। अरे इसने तो ढंग तै राख ले, इसकी गैल क्यों दबाण लाग रहा तू? मन्नै के गैल दबाई है? अरे मेरा घर है यो, जिस बड़ मैं चाहूंगा उस बड़ वा रहेगी। क्यों भाई, कोई काटड़ू बाछड़ू लेकर आ रहा क्या घर में? जड़ै बांध दी उड़ै रहेगी, ढंग से रह ले। और के तरीका तेरे माँ बाप तै बात करण का यो? जुकर बात करेगा ना, न्यू अगली करेगी, तू तमीज देगा, वा तमीज देगी, और तू बेइज्जती करेगा, तो वा भी बेकदरी करेगी। तम भी तो मेरे गैल न्यूए बात करण लग रहे हो। और के कमी है मेरे धोरै, हैं? ओड बड़ा स्कूल रहा, ओड फैक्ट्री रही, मैं कोनी चाहता अक मेरी लुगाई किते बाहर जावे, जो उसने जरूरत रहेगी, वो मैं लेके दूंगा। और उनके घर क्यां का मुंह पे भी रुपये मार के आ रहा हूँ। बस यो घमंड है इसने, ये रुपया घमंड है। राण दे, घमंड तो सबके टूटते आए। और तू के चाहवे है, लुगाई मुट्ठी में बंद करे है? अरे पागल, काम करणा हो तो बाहर भी जागी, भीतर भी, सब काम करेगी। मन्नै ना करया के, तेरा बाप का, जब बीमार हो गया था, सारे काम किसने करे? तू पाल पोस के बड्डा, बाहर भीतर आ जाके मना कर रखा तू। तो बाप इतना ना था जितना मैं हूँ, गरीब था जब तन्ने काम करया। मेरे तो रुपया है, चार नौकर ला दूंगा, उसने बाहर भेजण की जगह है। तू चुप हो जा। अच्छा। लत्यां में तो ना लिकड़े। इतना रुपया है, इतना रुपया घमंड सै तो सांझ ने नाज क्यों खाया करे, नोट क्यों ना खांता, पीसे सिक्के क्यों ना खांता तो? ये बेहूदी बात करण खातर ये बेहूदी, ये बेहूदी बात ना, हम तो समझता नहीं। हम तो सीध मन्ने समझ राखी है, तो मेरी समझ लो। ठीक। मेरे सर पर ना चढ़्या करो, मन्ने भतेरे काम है। अच्छा। तू है ना इसी इसी बात में ना करे, ना तो ना बहुत कुछ हो जाएगा। पहला बताऊं हितेश तने, ये बहू ने ल्याया है ना, तो ढंग तै राख ले इसने। तो बेरा तमने भी है, मेरे गेली नू माथा पच्ची ना करया करो, नहीं बहुत कुछ हो जाएगा। ठीक सै। माथा पच्ची ना करते, बात सुन लिया कर तू, कोई बड्डे बोलते हो तो। डट जा। ज्ञान दिया ना, लेना चाहिए इसने, ठीक? अरे नहीं माने यो, एक तै लागता है पत्थर तू में। किसे काम का कोन्या, जब यो हाथां तै लिकड़ रहा है, ठीक ना? उठते बैठते के मारेगा ना इसका, जब यो आप समझ जाएगा। मन्ने के मारे कोन्या सै, सुधर लिया, प्यार तै समझाया कोन्या, सुधर लिया। मेरी एक नहीं मानता, तेरी एक नहीं मानता, एकला सै यो, किमे कर जाएगा, मैं उस बात तै दब रहा सूं, इसकी मान लो सारी, या मेरी गलती हो रही सै। फंस तो मैं रहा हूँ, अगला अपने मन की करे, तू अपने मन की करे, मेरा कौन रुखाळा? हाँ, तेरा तो भगवान ने रुखाळा है, ठीक है, तेरा और कोई रुखाळा कोन्या। अरे नू सोचा रे छोरे ने ढंग के बात बतावा करा, कदे बैठा है जिंदगी में इस धोरै, बैठा तो सुधरया जाए। तो मानना तो कोनी भाई, मन्ने तो कई बार कह के देख ली, किसे की ना सुणता, अपणी अपणी चलावै है। ना थम के करोगे बात करके ना? किसका फोन आ रहा है? किसका है? बोले। किसका था भाई? अपने सासरे बात करूँ थी। क्या था? अरे जब मैं नाट रहा, जबरदस्ती है के कोई? तो नू नाटे तै कत्ती काम चलेगा। और छोटी मोटी लड़ाई किसके घर में कोनी होती? तो बाकी छोटी मोटी लड़ाई थी। मेरे स्यामी, मेरी आँखां के स्यामी तेरे गाल पर थप्पड़ जड़या था उसने, और मेरी उड़े बेइज्जती करी थी। छोटी मोटी लड़ाई थी के वा? अरे जब मन्ने नू कह राखी तेरे ती, अक उस घर के तो सपने भी ना लेवे, लेकिन फिर भी तन्ने तो बात करनी, तन्ने तो मेरे मुंह पर थुकवाना है। इसमें थुकवाण आली कौन सी बात है भाई? अगर तू चाहता तो बात ने उड़े खत्म करवा के नर मेरा सही ढाला घर बसवा देवे। उस घर में बसण की बात कर है, जिस घर क्यां ने नुए नहीं बेरा अक ये हमारे रिश्तेदार हैं और मन्ने बहू कुकर राखणी चाहिए। तो भाई, लड़ाई झगड़े किस में कोनी होते, अर धणी बीर ते नुए लड़े झगड़े जाया करे, पर इसका मतलब यो थोड़ी है कि छोरी ने घरां ले जाकर ने बिठा दे, आड़े कद ती बैठी रहूंगी मैं। जब ती मेरा जी करेगा और जब ती मैं जिंदा हूँ, समझ में आगी तेरे बात? बात करे है। आ रही है मेरे तो समझ में। तू किसे की सुने भी है के? तने तो बस अपनी चलानी हो है। चलान का क्या मतलब है? अच्छी बात करया करूं मैं, और हक की बात करया करूं। तमने है ना, थारी बुद्धि में गोबर भर रहा है, तमने समझ में ना आओ कदे भी। हाँ, एक तेरा ये दिमाग इसा है, अक जो सारे कामां ने बढ़िया करे है। फालतू ना बोले और सुन ले मेरी बात। जै इस फोन में उसका नंबर पा गया बटेऊ का या उसके घर क्यां का पा गया दोबारा, तो बात सुन लिए, अच्छी बात नहीं रहेगी। और एक बात और, तेरी भाभी आई है, तू उसकी हाणी दीवानी है, उसके गैल रह, उन्हें जो चाहिए है वो पूछ और मेरे ते बता, मैं लेके दे दिया करूंगा। गेल गेल ना हांड्या जा मेरे पे, और ना अगली राखै, क्यों राखेगी? क्यों ना हांड्या जा? क्यों? मैं चाहूँ हांड्या जागा और वा राखै भी गी, समझ में आगी बात? नो पहरेदारी ना होवे मेरे पे किसे की। सारे काम होंगे, मैं नु कहूँ, मन्ने मजबूर ना करया करो, मेरा बीपी हाई ना करया करो। एक बार कहूँ ना, वा मान लिया करो, ना तो अच्छी तो भूंडी हो जाया करे। मैं बताऊं? के? तू कदे भी है ना, किसे का कोनी हो सकता। मैं सब का हूँ, जै को सुना तो। के बात होगी भाई, आजकल फोन फान भी ना ठांदा अर ना लेण आंदा मन्ने। के बात बताऊं तन्ने, किस्मत ऐसी माड़ी है तेरे यार की तो। बता जो बात सै वा। के बात बताऊं, सालू का ब्याह कर दिया उनके घर क्यां ने, और ब्याह तो के कर दिया, नु वाले उसकी बुआ हंत ने। एक नंबर की मैं नु कंजूस लुगाई, रुपया में सौदा कर दिया, ब्याह तो के करया है। अच्छा रे, बाकी इसा तो होणा ही था, म्हारे घर के उसके लिए बणदी भी कोन्या, और घर के बतावैं थे वा इसी लुगाई है। ऐसे सालू का ब्याह कर दिया, इसमें मन्ने कोई दिक्कत कोनी, पर जिस घर में ब्याही है ना, वे माणस बढ़िया कोनी। मेरा आखा घर रुपया खरीद के ले गए हैं। और सच्ची पूछा नहीं, सालू के आँखां में भी आंसू थे, घणी सी खुश कोनी थी वा। भाई आंसू तो आवेंगे यार, तन्ने बेरा छोटी सी बात सै। अर छोरी का सपना हो भाई, मेरा ब्याह धूम धड़ाका तै होवे, बढ़िया सारे साजे बाजे आवे, सारी चीज लागे। पर बेचारी कन तो रुपया में खरीद लेगे, बूढ़ी ने खुद का तस्का में बिचवा दी वा। इतना बढ़िया बॉन्ड था हमारा, बढ़िया बातचीत होया करती। आज मेरे फोन भी कोन उठाती। और असल में फोन क्यों उठाओ, के मेरा फोन खोस पर रखा उस पर। या तो सही, फोन थोड़ी नहीं होंगे, कदी इधर तो बात कर ले और भी मान ले, घणा हिसाब किताब हो जाए यार आगा पाछा का। अगला अपने हिसाब तै रखेगा। मेरे पे तो कोनी कटते दिन, एक एक दिन भारी हो रहा काटना। भाई, तो तन्ने वा भूलनी पड़ेगी, क्यों अपने देह का विनाश करण लाग रहा है? न्यू काम धंधा छोड़ रखा तन्ने इस चक्कर में। भूलना इतना आसान होंदा ना इसे, मैं कद का भूल जांदा, पर भूली तो कोन जा रही ना। एकला रूम में पड़्या रहूं, पंखा दिखे है, जी सा करे फांसी खा जाऊं, मर जाऊं भाई। पागल हो रहा है कपिल तू? यार, ये तेरे भाई जीण लाग रहे हैं, तू इन छोटी छोटी बातां पे ये चीज करेगा, कुकर घर का काम चलेगा? भाई, छोटी बात लाग गई इस तरह, हैं? भाई, छोटी कोनी मैं मानू हूँ, पर यार, एक साइड में तेरे माँ बाप भी हैं यार, उनने भी देख तू। भाई, सब कुछ दिखा है मन्ने। वो तू भी कोन समझ रहा है ना, मेरे घर के समझते, घर के ना, मेरे आँखां के आंसू कोन सूखते भाई। भाई, मन्ने बेरा। मन्ने घर के तो कह के लिया, थारे ते भी कहने लाग रहे, तुम भी नहीं समझते। मन्ने पागल समझोगे तुम उल्टा। भाई, मेरी बात मेरी फीलिंग समझो ना, मैं की भाई, मन्ने सारी बातां का बेरा है, ठीक सै? तेरे माँ बाप सै, उनका नहीं देख ले, तन्ने बेरा यार, छोरी, बस, ट्रेन इसी चीज हो है, एक गई दूसरी मिलेगी यार भाई, समझ तू बातां ने। भाई, मैं दिल तै जुड़ रहा था, ठीक है? भाई, मजाक कोन था। तन्ने वा भूल के काम धंधा पे ध्यान देना पड़ा दे, तन्ने सारा बेरा बातां का। अर वा भाई उसकी बुआ थी, वा तन्ने बेरा है, रुपये लेगी, अपना आराम तै बुढ़ापा में बैठ के आराम तै गुरछल्ले उड़ावेगी। उन्नीस से मारे तो सारा काम करया है। लुगाई एक दिन देख लिए। पछतावेगी यार। स्वर्ग कोनी, मैं नरक में जाओगी, मैं पक्की बात सै, एक दिन देख लिए। सब ने बेरा भाई, वा किसी थी। म्हारे तो भाई घर के भी उस तै न्यूए कटाया करते यार। मेरे तै कई बार कही मेरे लिए मम्मी ने, न्यू बोली उस धोरै ना जाया कर तू। इससे मारे म्हारा व्यवहार बिगड़ रहा था उस गेल्या। ना हम के किते गलत थे, तू बता दे, वा तन्ने बेरा पाट गया होगा। जब तू उस बुड्ढी कानी बोलण लाग रहा, जब तो भाज भाज काम करण जाया करता तू। अरे मन्ने जब ठीक लाग्या करती, मन्ने के भाई इतने बड़े फैसले ले लेगी। और उसका क्या हक सही, मतलब सालों की जिंदगी, उसने एक बार भी उसने नहीं पूछी, तू किसने पसंद करा है कि नहीं करा है, तेरी हाँ है ना है, कुछ भी कोनी। उन्हें तो रुपये दिखे, गड्डी दिखे। तो या ए तो बात, पसंद की तो बात ए कोन थी। उसने गड्डी पकड़ाई ना उसका हाथ में, अगली ने तो न्यू भी ना पूछी नाम के है, जब भी हाथ पकड़ के ले गया। भाई, उसके कर्मां पर उसका आगे आ जाएंगे, वो बहुत जल्दी आ जाएंगे। चल ठीक सै भाई, चल के मैं खा पी लेवां यार, तू भी। अरे देख तेरी देही किसी हो रही है, खड़े हो ले, चल, चल आए। जल्दी आ जा, लेट हुआ है। चल। यो के है? के बात होगी? के पहर के आई है? कौन सी ड्रेस दी थी मन्ने तेरे ती पहरण दी? पसंद ना आई मेरे। पसंद ना आई का मतलब के है? अरे वाए पहरनी थी, तन्ने न्यू बेरा खड़ जावां हाँ। ये पहर के 200 रुपये की तिगने तू चाल पड़ी। इज्जत बेइज्जती का जमा ए ख्याल कोनी के? 200 की तो क्या थी, वा घणी भारी है, मोती मणिये घणे लाग रहे हो कर। जितनी भारी वा साड़ी है ना, उतनी भारी उसका रकम भी लाग रही है। और जब उसने पहरेगी ना, चार आदमियां ने वा रकम भी दिखेगी और वा साड़ी भी दिखेगी। तो हर चीज का दिखावा करना तो जरूरी ना होता ना। मन्ने या पसंद आई, मैंने पहर ली। और थारी माँ ने दी है या भी। माँ ए तो नाश करा रही है और माँ ए तने सह दे रही है, जब तो तू ऊपरा उठ कर रही है। क्यां ती लड़न लाग रहे हो तुम? लड़न? तन्ने करवा रखे लड़न के काम। मन्ने के कर दिया? तन्ने नू कर दिया, 200 रुपया तिगना पकड़ा दिया इसती। मन्ने तन्ने बेरा कै रुपये की साड़ी लेके दी थी इसती। फिर कोई बात ना बेटा, तन्ने वाई क्यों ना बात क्या था, कोई कोनी। इतनी बड़ी पार्टी में जाना था, उड़ै नाक कटवाओगे तम? तमने कोई कसर नहीं छोड़ रखी मेरी इज्जत माटी में मिलाण तई। शालू, तू बेटा वा बांध लेती। टाइम लागेगा माई, पर वा कितनी भारी थी। तो आज ले जा, इतनी भूंडी भी कोनी लागती। शकल भी तो सुथरी सै इसकी। मन्ने मुंह दिखाना है उड़ै जाके ने, के मुंह दिखाऊंगा इन्हें ले जाके ने? शकल की तो सै कोनी, ऊपर से तिगने और पहर लिए। तू ये बात मत करया कर, तू अपनी पसंद तै लेकर आया, फिर उल्टी बात ये करण लाग रहा कि इसकी शकल सुथरी कोना। फिर तन्ने क्यां ती ब्याह करा इसकी? आराम तै, आराम तै। मैं काम सिर जाऊं और मन्ने उड़ै फ्री माइंड होकर जाना, मन्ने भड़कबाजी चाहिए ना। काम सिर जा, तू रोला करके ना जाया करे, ले जा इसने। रोला मैं कोनी करता, तमने मेरी जिंदगी में रोला घाल रखा है और किमे बात ना है। तम मेरी बात कोनी मानते। तेरी ये बात मानी जाए इस घर में, तेरी ये चालो और किसी की कोना चालती। ये रोले ने मन्ने बतावे, खत्म कर ले आड़े। जब मेरी चालती हो ना, तो आड़ै चिड़िया की चीं भी कोनी सुना रे। बेटा, ये भी इसने बांध ली, ले जा, कोई मैं कोनी बात होती। ये टाइम लगा, फिर तेरा तू नू रोवेगा कि टाइम खराब कर दिया और मेरा मन्ने जल्दी जाना था। ढकी जा, ढकी जा, इसके ढोल ढकी जा तू। मैं बताऊं हूँ, माँ मेरा छो ना ठुआया करो, हाथ जोड़ू हूँ मैं थारा आगे, और तू मेरी बात मान लिया कर, समझ में आगी? माँ बाबू की सिखाई हम कती नहीं चलेगी, जो मैं कहूंगा वा माननी पड़ेगी। आज आज की छूट है, बस आज आज की, नहीं तो देख लिया गत है। मेरी बात सुन, तो इस बहू आगे हमने उल्टा सीधा, हमने नीचा दिखाने लग रहा है। कल या भी लत्ते तारे मारे। अरे आराम तै काम लिया कर, हलीमी तै खींचा कर, ठीक है? जब आगे बढ़ेगा तू। मैं बतेरा आगे बढ़ रहा हूँ माँ। मन्नै और आगे ना बढ़ना। और जो तू ये टुच्ची हरकत बता बता के मन्नै नू कह ना आगे बढ़ना है, इसे आगे बढ़ने की जरूरत ना मन्नै। जब इब होगी इस तै गलती, आगे तै ना करेगी, इब ले जा, जा इसने। बता दी धरती। हाँ तो समझ जाइयो। दोनों समझ जाएंगे हम। हम तो समझ जाएंगे, पर तेरा ना बेरा, तू कद समझेगा, कद सुधरेगा, निकम्मा। के बात हो रही है आज, क्यां तै मुंह लटक रहा है? कौन सी इसी चिंता जो तन्नै खाए जाण लाग रही, तू म्हारे तै ना बताती। माँ, चिंता तो साची ए है, अर बताए का भी फायदा के, जब जिस बात का कोई समाधान ना लिकड़े, तो उसने अपने धोरे तै ही सीमित राखना ठीक रहे। आज तै कोई इसी बात हुई है जिसका कोई समाधान ना होया हो? तेरी बात का भी समाधान हो, तू बता तो सही। माँ, तन्नै के बेरा कोनी मेरे सासरिया का के माहौल है, अर अपने घर में के चाल रहा है, कुछ लुक रहा है के तेरे तै? तो मैं इब समझी, तू तो इसकी बातां लेकर ना परेशान हो रही है। अर मैं मानू हूँ, वो तो हर जगह गलती करे है, पर इस घर में तन्नै बेरा ना, एक पत्ता भी हल्ले ना, हम सांस भी लेवां हां, जुकर उसने चाहवै ना, उस बड़ हमने उठना बैठना पड़े है, उससे बड़ हमने सांस लेनी पड़े है। तो माँ, इसमें मेरे भलाई कित है मेरे धी, नू बता दे ना तू। मैं कद कहूँ तेरी इसमें भलाई है, तेरा तो नुकसान होण लग रहा है, मन्नै दिखता कोन्या के? पर हितेश, कारण के है, वजह कौन है? हितेश है। मैं तन्नै एक बात कहूँ, इसने जो करना है कर लेने दे, पर तू आड़े तै चली जा, अपना सासरा संभाल। मैं वही चीज सोच रही थी कि जाऊं क्यूकर। थारे जमाई का फोन आया था और वो नू कहवै था, माँ की तबीयत घणी खराब हो रही है। तो तन्नै जाणा चाहिए, तन्नै ये बात मेरे तै पहले क्यों ना बताई? अरे, अपने तो अपने हैं, मन्नै आड़े का भी दिखै है अर मन्नै तेरा सासरा भी दिखै है। मन्नै सारा बेरा है, तेरा सासरिया, तेरा आदमी, तेरी सासू, तेरा सुसरा किसे हैं। अरे, बीर मर्द में लड़ाई हो जाया करे, पर उसका मतलब यो ना होता अक झोला ठा कै नै घर नै आगे। अरे, मेरे कै साल हो लिए ब्याह नै, दुखी तो मैं भी हूँ, पर मन्नै कदे अपने पीहर में झोला ना टेक्या, समझी? तो आण में तो मैं भी राजी कोनी थी। मन्नै हितेश तो लेके आया गेली। मन्नै सारा कोनी छोड़ूं मैं आड़ै। अरे, कै साल हो लिए मन्नै अपने मायके में बैठे होड़। दुनिया भी ताने मारण लाग गई। दुनिया इसकी समझ में ना आती है कि इसकी भाण की जिंदगी खराब होण लाग रही है। उसका तो कल नै किते और ब्याह कर देंगे, उसका तो बस जाएगा, मैं के करूंगी माँ? फिर यो कदम तो तन्नै ठाणा है इब। तू छोड़ नै हितेश नै। अरे, जो म्हारे गेल्यां करेगा वो कर लेगा। मन्नै भी दिखण लाग रही है। अर तेरी भाभी की के जिंदगी है, क्यूकर उसकी आड़ै कटेगी इसके सहारे? भाभी रह सके है इसी जिंदगी में, अर भाभी ए जी सके है। मैं इतनी घुटन में मैं ना रह सकती। मन्नै तो सांस लेना मुश्किल हो रहा है। और जब तै मन्नै या खबर सुनी है कि मेरी सासू की तबीयत खराब हो रही है, जबकि दिमाग में नू चल रहा, मैं आड़े तै जाऊं तो जाऊं क्यूकर? मैं हूं ना, मैं तेरी तैयारी करूं हूं। वो है भी कोना घर नै, अर तू जा, समझी? अर वो कोई जवाब मांगेगा ना, तो मैं अपने आप कहूंगी उसने, ठीक है? पर तू अपना सासरा संभाल, क्या करे ना, अपने मारे छां में गेरे, कि तेरा सासरा ही तेरा सब कुछ है। सही कहो है माँ, मैं आड़े कत्ते ही बैठी रहूंगी। इसका तो जूं भी कोन चाले, तेरी भाण का घर बिगड़ रहा है। तू सोच ले किमे, तू मेरा बैग पैक कर दे, मैं चली जाऊंगी आड़े तै, जो होगा वो देखी जाओगी। तू भी हितेश नै अच्छी तरियां जाणे अर मैं भी बढ़िया तरियां जाणू उसने, ठीक है? तो उसका तो जिक्र करने की जरूरत कोन्या, और वो देख लेगा, उसने जो करना होगा कर लेगा, हम भुगतांगे उस चीज ने। जब मन्नै नू बेरा होता ना अक इसने सारी कहानी बिगाड़ रखी है, तो मैं तन्नै पहला ही कह देती। पर के करूं, इस घर में पत्ता भी उस्से की मर्जी तै हल्लै है। बेशक इस घर में उसकी मर्जी तै पत्ता हिलता हो माँ, पर मैं इब अपनी जिंदगी पे उसकी ना चलाण दूं। मन्नै जो ठीक लागेगा ना, मैं वो करूंगी। मन्नै मेरा घर बसाणा है, मैं सदा उम्र खातर आड़े कोनी बैठ सकती। तो और मैं इस पाबंदी में मैं ना रह सकती माँ। तो कौन कहे तन्नै? चल तू खड़ी हो, तेरा बैग पैक करूँ और तू आज शाम नै आड़े तै लिकड़ जा। जबान किसी काढ़ी? क्यूकर बोली? नाट के गया था ना, समझा के ले गया था ना। फिर बोल लगी, फिर बोल लगी के? तू है? अरे यो के है? के है? मेरी नाक कटा दी इसने, इसने। उड़ै पार्टी में तन्नै बेरा के करया है? अपणे कॉलेज के यार तै बोलदी थी, ये मेरा या। शर्म कर ले नीच, शर्म कर ले किमे। अरे विश्वास तै ब्याह करा था, क्या चुप, चुप, चुप। मन्नै नू बता दे, या बोली क्यूकर? जब इसनै समझा के ले गया था किमे नहीं करणा है, फिर उड़ै या बदले क्यों मारै थी? पार्टी में आग लगे तू। जान तै मार दूंगा माँ जिसनै मैं। मन्नै इसनै समझा राखी थी, तेरे तै भी समझाई थी, लेकिन तन्नै यार नहीं समझाई। लेके गया था ना इसको, तू लेके गया था ना फिर? अरे दो माणस खड़े होंगे, तू भी तो बात करता हो, इसने बात करी तो क्या हो गया? अरे आपस में पहला पटोड़े बहुत। मेरा और इसका हिसाब अलग है, या इस घर की बहू है, इस घर की इज्जत है, और या माटी मिलाण लग रही है। तू अपनी सोच बदल ले, ना खता खा जाएगा, बताऊं मैं, बाद में बहुत पछताओगा तू। पछताण तो मैं ईब लाग रहा हूँ। मैं तो नू सोच के आया था गरीब घर की है, जुकर कहूंगा नुए रहेगी, लेकिन ना, 2 रुपये गोज में दिखे नहीं, अमीरां तै फालतू कुथरे उड़ावेगी। अरे फिर पार्टी में लेके क्यों गया? निताले भीतर रोक के चला जाता। तू हर पल चिट भी तेरी और पट भी तेरी। तू तो नू चाहवै जुकर मैं कहूँ उस बल चालै या। अरे नहीं चाल्या करते, बाहर भीतर जाया करते, हिसाब तै देख्या जाया करै। क्या हिसाब? मेरे तै न्यारा हिसाब होगा। मेरी घरआली सै अर मैं ल्या रहा सूं, इसके घर आले तै रुपये दे रखे हैं, तो मैं क्यों ना मेरी मनवाऊं इस पे? क्यों रुपया ना गाण लाग रही तो आ गई। अरे उसने रुपये ले लिए, उसने आड़ै भेज दी, बहू है या तेरी। तो बहू है तो सर पर चढ़ के नाचेगी के, नू बता दे मन्नै। तू भी मेरा बाबू की बहू है, तन्नै तो कोनी करे लक्षण कदे। मैं तेरे की तरियां ना नू फुकरापंती में कोना आई, ना तेरा बाप इसे लक्षण करता जिसे तू कर रहा है। मैं फुकरापंती कोनी दिखा रहा माँ, तू इसकी सह ना लेवै, मन्नै तेरे तै कई बै कह राखी है। मैं सह ना लेती, मैं तन्नै कुछ बात समझाऊं और पर तू समझ नहीं रहा, एक भी बात नहीं समझ रहा तू। मैं सारी समझ रहा हूँ। आज तै इस मुकाम पर मैं नू पहुंच गया क्योंकि मैंने मेरी बुद्धि का इस्तेमाल करया। जब थारे लेखे चालूं ना मैं, तेरा और बाबू का, तो आज तै आड़ै तै ना पहुंचूं, या भी बताऊं। और आगे भी तू नाश कराओगी। ये तेरा घमंड है, बुद्धि तै ना चाल रहा, यो घमंड है तेरा। क्या का घमंड है? रुपया का घमंड बोला है। अरे चूर चूर हो जाएगा एक दिन, बताऊं मैं मेरा तेरे। किमे हो। होश में आ जा, इन आँखां नै खोल ले। एक तो है ना, आवाज नीची बात। मेरे आगै इतनी ना हो बोल। तेरी माँ हूँ मैं। माँ है, लेकिन नू देख ले कड़ै खड़ी है। मेरा बणाया होड़ा ढूंढ पर मेरे जमीन पे खड़ी है तू, समझ में आगी? और चूर चूर एक दिन इसनै कर दूंगा, जाकर इसी हरकत करी है तो। वाह, बहुत बढ़िया बात कही। तेरा बणाया होड़ा, अरे तू इतना सब पाल रख्या मन्नै, पैदा कर रख्या तू। फिर? तू आज तन्नै गिणवा दिया सब किमे। सारे करै, किसने ना करया? आगे बढ़ के बाळकां की होया करै, वो कुकर जिया करै, कुकर कमाया करै। माँ बाप उसनै जीणा नहीं सिखाते। जो माँ बाप नै राह सिर की बात बताया करै ना, नाड़ा गाली तेरी के राह सिर की बात है, के राह सिर की बात है? तू तो नू चाहवै इन्नै सर पे बिठा लूं, मेरी इज्जत नै उछलवा दूं। इतना काला तो बणा राखी हुआ किस्सा की। तेरा शरीर का हिस्सा है, तेरी अर्धांगिनी है। मेरे नहीं लगदी या किमे, जै मेरी बात नहीं मानै तो, समझ में आगी? बैठ तू, बैठ, बैठ आड़ै। बैठ। ये बता मन्नै तू, आज इसनै या संटी ठाणी पड़गी, बात क्या हुई है, के कर दिया तन्नै इसा? मन्नै तो इसा कुछ ना करया माँ। उड़ै पार्टी में वो छोरा मेरे गेल पड़ोड़ा था अर बस राम रमी स्याम समी हुई थी। अगर किसे नै जाणा तो आगे तै इतना तो बोल लिया करै, अर सबके बीच में बोली थी इनकै आगे। मन्नै नहीं लागता उसमें तो मेरी किते गलती थी। अर उत्ते मारता ले। तन्नै नू बेरा है कि इसका स्वभाव किसा, फिर तू क्यों बात करे थी किसे किसा है कोन्या माँ स्वभाव। मन्नै भी बेरा है इसका किसा है स्वभाव कोन्या। तू देख थी ना क्यूकर दंगाण लाग रहा था। अरे यो ना मन्नै थापता, ना तेरे सुसरे नै थापता। जुकर इसनै जो चीज कही है ना, वा ए बात इस घर में होणी चाहिए। अरे माँ, एक बात बता नै, कोई एक दो दिन का साथ थोड़ी है, क्यूकर काटूं मैं नू सारी जिंदगी? कोना रहा जाता मेरे पै तो नू। मन्नै भी बेरा है, तू क्यूकर इस घर में घुट घुट कर जीण लाग रही है, तेरे साथ वो किसा बर्ताव करण लाग रहा है। पर बेटा, इस तरह म्हारे कहना भी देख ले। ना देख्या जा माँ नू, मैं तो नू सोचूं, अगर मेरी बुआ के मैं इतनी भारी हो रही थी ना, तो इस तै आच्छी तो मन्नै जहर की गोली दे देती रे, कम तै कम एक दम तो दम तोड़ देती। यो कौन सा राह चुन्या उसने मेरे खातर? इसके खिलाफ तो मैं भी ना जा सकती। मेरा भी तो बस ना चालता, मेरी बात पे खुद के पे कि मैं तन्नै तेरी बुआ के घर एक दो दिन भेज दूं, कुछ दिन रुक के आवै तू। इसके कहे में चालना पड़ रहा है हमनै। पर तू ना हिम्मत मत हार, मन्नै तेरे ऊपर विश्वास है, तू इसका दिल जीत लेगी। ना हो सके माँ, वो तो दिन कदे ना आ सके। हे भगवान, सुधार दे इसकी जिंदगी, कुछ भी करे। चाल बेटी, अब अपना संभाल अपने बीड़े ने, हैं? मैं नू कहूँ थी, तो वो लिकड़ रहा है, आज रोला कर रहा है इसके गैला, बहू गैला, और वो खा पी के आया होगा। उससे पहला या अपने सासरे पहुंच जाएगी ना, तो ठीक सै, सबकी भलाई है उसमें, ना तो आते तन्ने बेरा हो घर में के करेगा। रात ने 12 बजे पाछा आओगा, और बेटी उससे पहले पहले तू बेशक अपने घर में पहुंच ले ना, तू जाने से वो कितना राक्षस है, उसकी खातर कोई मायने नहीं रखता। दारू पिए पाछे तो मन्ने तेरी माँ ने भी डर लग गया उससे। देख ना, किसे दिन पैदा हमने कर राख्या है, अर हम डरां हां उसते। पर कोई बात कोना। गाल वो दे दे है, हाथ वो उठा दे है। इस आगे के बताना, इसने सारा बेरा है। इसका घर उजाड़न में सबसे बड़ा हाथ हितेश का है। वो उड़े सुलह करा सका था, हम भी करा सका थे, पर हमने भी तो ना बोलन देता किते वो। तो मैं तो के सोचा है, मैं राजी हूँ मेरी बेटी ने मेरे घर ते दूर करके, पर के करूँ, इस्से की भलाई खातर मैं नहीं चाहता, क्योंकि हमने तो इस नरक में जीण की आदत हो रही है। मेरी बेटी थी, जिस दिन वो किमे भी कह देगा ना, उस दिन मैं तो शर्म ते मारा जाऊंगा ना, मेरी बेटी की नजर में मैं तो गिर जाऊंगा ना। सब गिर जाए जब कोई किमे कह दे तो, पर ईब की सोचनी हमने, या भेजनी है। सुना है ना बेटी, के कही है तेरी माँ ने और मन्ने, अपना सुथरी तरियां जा और म्हारी चिंता कती मत करिए। हमने तो आदत सी हो रही है, ज्यूकर पहले रहते आए, आगे भी न्यूए रह लेंगे। सारी समझ में आ गई बाबू, पर माँ, मैं जाऊं तो हूँ, पर मेरा जी आड़े पड़्या रहेगा। के करूं, मजबूरी है बेटी। मैं भी तो संभालने जरूरी है। या कोई मजबूरी कोना है, तन्ने अपना सासरा संभालना जरूरी है। म्हारा के है? अरे तो वे सब किमे है, बस उनने सुधार। आड़े उरे न तो करवट लेके भी मत सो जिए। मैं ना चाहती कि मैं अपने माँ बाप ने इस हालत में नू छोड़ के इस हालत में क्यों? जब तेरे बाप कहने लाग रहा है या बात कि म्हारे ने तो आदत हो रही है बेटा। नू बता, तू इतनी देख, के तो तने अपनी देही का जोड़ा कर रखा कती, के हाल बना लिया तने, नू रोए गई, अरे पानी ने नू आँखां में दबाएगी तो फोड़ लेगी इन दीदे तो। मेरी बात सुनो, ये बात तने मत आड़े बढ़ाओ, अर इन्हें भेज दें तो ठीक रहूंगे, ना तो उसका नहीं बेरा, वो कोडाने भी आ सके है और फिर इसने जान नहीं देगा। ले तो झोला मन्ने दे दे, ले मैं बैठाए छोड़ दूंगा। जाओ। चल बेटी, अच्छा आ जा। जा, राजी रह। राम राम दे दिए म्हारी, हैं, और पहुंच का फोन कर दिए। मानो, सारी गलती म्हारी है, पर कर भी के सका थे हम? हमने जो चाह्या, वा होई नहीं। अर म्हारे छोरे के गुस्से ते, उसके क्रोध ते हम बहुत घणे डरा हाँ। ज्यादा मेरी बेटी के हाथ में कुछ नहीं कर पाए। आप इसने आड़े रखो, ठीक। या लागा आड़े सुखी है। ठीक है जी, मेरा छोरा बहुत घणा जिद्दी है और उसकी जिद के आगे तो म्हारी भी ना चालती। पर आपकी भतीजी म्हारे छोरे के लायक है ही कोना। माफी मांगा हाँ कि घणे दुख इसने म्हारे घरां भी देखे। तेरी हिम्मत कुकर होई, कुकर होई मेरे खिलाफ चालण की, अर आड़े आण की? हितेश! के हितेश? के कही थी मैंने? अरे थारी हिम्मत कुकर होई मेरे फैसले खिलाफ चालण की? तमने नू कोनी बेरा के किसके टुकड़े पड़े हो तम? अरे माँ, तन्ने भी सोच कोनी होई के? थारा के असर होगा इस कदम पाछे? इब असर की फिक्र कोना हमने। अरे जो करना था तने कर लिया, बस बहुत ईब। ईब मैं इसकी जिंदगी खराब होण कोना दूं, चाहे तू म्हारी जान ले लिए, या तेरे गैला उस घर में जागी नहीं, यो म्हारा फैसला है। थू आ थारे फैसले पे, क्या फैसले लोगे तम, हैं? और जिंदगी इसकी नहीं, जिंदगी इसकी बुआ की बनाई थी, रुपये दिए थे धरती, भूल गई क्या बुरली? घणा बोले है, जी काट दूंगी घेटी पे पां धर के तेरा, समझ गया? तने के हाल करया मेरी भतीजी का, हैं? तेरा घर बसाण खातर ब्याही थी। अरे मेरे लिए रुपया क्या होया जो धरती दिए थे? खागी के, डकार गी के? खागी। अरे, रुक जाओ। अरे मारो मत, रुक जाओ, रुक जाओ। मैं कहूँ एक बार, बेटी, बेटी छुड़वा मेरे छोरे ने। रुक, बेटा रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, मैं थारे आगे हाथ जोड़ू। मर जाएगा यो। बेटे छोड़ दो। इसका अहंकार भरया से, धन का। बेटा, रुक जा, रुक जा, तू आड़े जा। देखिए, चुप हो जा। तने एक ने भी कौन रुक जा। अरे इसके बढ़िया। रुक जा। तने मेरी कसम बेटा, कत्ती नहीं बोलेगा, मैं हाथ जोड़ू थारे आगे, हाथ जोड़ू। मैं अपने बेटे ने आड़े ते ले जाऊंगा। अरे पकड़, यो तेरा हार, किसे और ने पहराइए। चल भाई, चल, देख ले जा इसने सलामत। ना करड़ा करड़ा, जान तो मार दूंगा। इन आँखां नै फोड़ देंगे। हरामजादा, अर बेटी, गलती तो सारी मेरी सै लाडो। गरीबी थी, माँ नूह में बीमार थी, अर मन्नै पीसे का लालच ना करणा चाहिए था। अर इसतै आच्छा किसे गरीब घर में भी ब्याह देंदी ना, तो भी तू बेटा खुश रहंदी। पर बेटी, बेटा, तू घर नै कह, अर तैयारी करेंगे, अर ब्याह थारा ही होगा बेटा। बस, मैं भूल गई थी। हाँ, के वो ध्यान रख इसका। ठीक है बेटा। सही कही है बेटी, लालच बुरी, ना बेटी, लालच बुरी बला हो है। अर मन्नै ना करणा चाहिए थी, अभागण तो मैं सूं। उस लालच में डूब गई, पर मन्नै नू ना बेरा था अक तन्नै दुख देवेंगे, सुख नहीं। बड़े बड़े सपने देखूं थी, मेरी बेटी महलां में रहेगी, बढ़िया ऐश आराम करेगी।